पानी नइ जात हे का कनिहा? कनिहा पोटारथस। आज फरे सब देखही त का कही हमन ला वो? नहीं, तोर आँखी नइ दिखत हे। अरे, मुही सब का होत हे? मैं तो मुड़िया देखत हे। सियान ला सियान नइ कहस, आके मोर ऊपर थपाथस तैं। शरम नइ लागे? शरम नइ लागे, कहाँ के कहते हो, आज कनिहा कूद के चढ़त हे। टोटा बेटा। नहीं, मोर आँखी ह नइ दिखत, नइ दिखत, तोर आँखी दिखत नइ हे। मोला तो नइ दिखे, नइ दिखे कथस। ले तो बता, कते डील बइठ के भाजी खवात हे। अरे हाँ, गोठियाथे। भजिया खवा। जान पारू ना, त मुर्रा के नहीं मुसा टूट देखबे। मैं आज तक कति भजिया नइ खवा हँव। अब भजिया खवाए कथस वो, तुमन ला खवाहूँ भजिया। हाँ? देख, केहू मन नइ खवाए कथे मन ह। सच सच बताओ, तुमन कोई न टोई दे पर बइठार के टोई मन भजिया खवा हो, अब आके बाद में करना। हाँ, तो मैं भजिया खवाए के कथस। अब तैं हाथ, ओ पान ठेला में जाके न तोला कोन पान खवाए हो? खवाए हो? बता तो मोला। येला कोन बता दिस दई? अरे का करबे गा? गोबर फेंके ल बिहने जावत रहेंव, त ओकरा तीन चार झन टूरा मन रहय, मार देख के सीटी मारत रहय, सीटिर सीटिर। मैं कथों कोन ए दाई बुढ़त काल मोला सीटी मारथे कहिके पलट के देखेंव, ते दे माइक वाले टूरा मन, नाती टूरा मन, ए डोकरी, रात दिन लिचिक लिचिक गोबर ला फेंकत रथस, अरे कनी पान खा ले किहिन, तब उही बिचारा मन पान ला खवाइन हे। अब ये सट्टे कते हे बता डरिस एला, कस वो सियान। आओ। तोला कोन बताइस हो? कइसे नइ बताही वो? हैं? मोला बड़ बताथे, संगवारी संगवारी बरथा नइ, सब बताथे मोला। अरे महूँ ल बताइस हे, ये धर्मेंद्र टूरा बताइस हे। वही तो मोला बताए हो। भजिया खवाए, तेला बता ना वो। वो कोन बात खवाथे वो? वो विनोद का टूरी मन तो हे, नाती लइका मन। आई। वो नाती लइका मन खवाए हों ता। ये दई, मोला जम के भड़का दे रिहिस यार। मैं हम वहाँ ले आ, तू बाजार डाले। हाँ। वो नाती लइका मन रस्ता में रहय। कहाँ गे रे ददा कथे मोला, त मैं कथों बाजार गे रहेंव रे, अइसे केहेंव। त का लानथस कथे? त का लानथे? त भजिया धरे हंव अइसे कथे। ले ना कथे, का खाए बर भूख लगे अइसे कथे। वाह। का करबे यार? मैं एक घड़ी बर मोर दिमाग खराब हो गे रिहिस हे सही हो। एक तो मैं हा, हमर का सियान आरुग कोचरहा हे, कहीं चिन्हा ले दे कबे त नी ले। अब एक कदे टुरी बइठ के भजिया खवाए कहिके मैं भड़क गे रहेंव। ओ, तोर में मैं हा चिन्हा नी ले हंव। अई काला ले हस वो? अतिक मन चिन्हा, अतिक गहना गुरिया चघा हंव त फोकट ले वो। काला ले हस? अबे, ढेंटू पहने त कहाँ गे हो? ये तो मोर मायके के वो। अरे हाथ के वो। मायके के। अब कनिहा के। वहू मायके के वो। गोड़ के पायल हो। वहू मायके के वो। लइका हो। वहू मायके के भाई। पकड़ाथस ना तेहा भी। त तुमला शरम नी लागे वो? गहना गुत्ता ला लइका सन जोड़ू। पैसा नहीं जोड़ी वो। बिना हाड़ा के जीभ सियान उलट पुलट हो गे वो। वो त तुंहर हे वो। तब उसने कहा ना वो। हाँ, तुंहर हे दाई। ता, उसने कहा नहीं, त मायके के, मायके के, त मायके, मायके के, मायके के कहात हे मुँह। सुना तो सियान, एक तो दुए झन हमन, लइका चल दे परदेस पढ़े लिखे बर, दूसरा के भड़कोनी में होके हमन झगड़ा ल चलात रहिबो, त हमर खेती बाड़ी ल कोन संभाली? हमर जिंदगी कोन संभाली? हमर मन के जिंदगी नहीं होय कहात हो। नहीं हो सियान। ए तो सुनता बताऊं, तो नया बात बताऊं। ले ले बता। मस्त खबर आहे मोर करा। का खबर हे दाई? मस्त के रण सिंह भैया का बतात रिहिस मोला। हाँ। वो स्कूल में ठेला में बइठे रहेन ता। हाँ। बतात रिहिस हे, तुम्हारे यहाँ प्रेम बेटा अवइया हे गा। ये दाई। मोर करा फोन लगा हे, हमारा प्रेम अवइया हे। हाँ, वो सिखा रिहिस हे। ओ, ये तो बढ़िया खुशी के बात हे सियान। वो काली के निकले हे, आज शाम तक पहुंचहूं, अइसे बताए का हे। अइसे? हाँ। आज शाम तक आ जाही? आ जाही, अइसे कहा रिहिस हे। ये दाई, ये तो बढ़िया खुशखबर। वही ला मैं बताहूं कि लकर धकर, लकर धकर आत रहेंव। ओहो। ते हमर ऊपर टक गे हस ता। मैं सियान आदमी आगू कमजोरी हे। कइसे तो मैं हर हो गे, कोई दूसरा माई लोग असन चलते तो लग गे हस गड़ा मार। हाँ, मार खा, खा, कइसे करबे, सियान आदमी आँखी कमजोरी हो गे हवा। सुना तो सियान। हाँ, हाँ। लइका के खबर तो मिल गे, अवइया हे कथों। तुमन खेत डहन जाव, मैं अगर लइका आ जाही त तुमन ला बतावत। मैं खेत डहन जाथों, गरवा मन घला कंदराथे, अउ अभी सुआ मन घला काट के ले, हाँ, काट के ले जाथे। ले जाव। खेत डहन जाथों। हाँ, ले जाव। जानतेच हव, मैं एही गांव के लइका हरों। अब मोर माँ बाबूजी मन मोला रायपुर शहर पढ़ाए बर भेजे रहिन हे। दीपावली के छुट्टी होगे, एकर उपलक्ष्य में अपन घर आवत हंव। मोर नाम ला तो जानतेच हव, मोर नाम प्रेम हे, प्रेम। अउ मोर माँ बाबूजी के एकलौता बेटा हरंव मैं हा। सुनत हस भाई? हाँ प्रेम। ये हमर गांव हरे भाई। अच्छा, ये आप लोग का गांव है ना? कितना सुंदर है यार आप लोग का गांव तो। Thank you भाई। मैं सोचा था कि आप लोग का गांव बहुत ही छोटा होगा करके, मैं तो देख रहा हूँ भाई, बहुत ही बड़ा और सुंदर है आप लोग का गांव तो यार। सुनत हस भाई? हाँ। शहर में रहिबे ना तो सिर्फ सुकून नहीं मिले भाई, जब तक गांव में सुकून मिलथे उतना भाई। सही बात है यार, शहर में जो सुकून है, नहीं है, उस गांव में बहुत ही ज्यादा सुकून है भाई। हाँ भाई, सुनत हस भाई? हाँ। सिर्फ हमर घर पहुँचे बर 1 किलोमीटर बचे हन भाई। ऐसा क्या भाई? चलो यार, आप लोग के गांव देख ही लूंगा यार। चलो भाई, जाते हैं। दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, तुझे ना पता, तुझे ना पता। दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता। सुनत हस भाई सतीश? हाँ प्रेम। जो सामने में घर दिखत हे ना, हाँ। वो हमर घर हरे भाई। अरे वो वाला ना? हाँ भाई। कितना सुंदर है यार आप लोग का घर तो, लेकिन घर को देख रहा हूँ दरवाजा लगा है, कोई है कि नहीं भाई आप लोग के घर में? लगत हे माँ संकल लगा के अंदर में काम बुता में व्यस्त हवे भाई। ऐसा क्या भाई, चिल्ला के देख लो ना यार। ठीक है भाई, मैं आवाज लगा के देख लेता हूँ भाई। ठीक है भाई प्रेम। माँ, ए माँ। आई कोन अस गा? दरवाजा खुला हे गा, आ जा, कोन अस गा? आई माँ। बेटा प्रेम। हाँ। बड़ दिन में आहस बेटा। हाँ माँ। तोला देखे बर मोर आँखी तरस गे रिहिस रे मोर लाल। सब बढ़िया बढ़िया बेटा? हाँ माँ, सब बढ़िया हे। तोला माई माँ बाप के सुरता नहीं आय का रे? सुरता तो आत रहिस माँ, पर मोला कॉलेज में छुट्टी नहीं मिले ना माँ। का बेटा, बड़ तरसा देथंव मैं रे। गजब दिन के गे हस, लटपट कहीं भगवान बरोबर ते पधारे हस रे बाबू। मैं तो तोर गजब सुरता करथों रात दिन बेटा। मैं भी तोर बहुत याद करत रहे हों माँ कि कब घर जाना होही करके माँ। अब्बड़ बाढ़े हस का रे? तो बहुत दिन के बाद में देखे हस ना माँ, तेकर कारण हरे। अब्बड़ बाढ़े हस रे सही में रे, भारी सेमसन हस रे। सुनत हस माँ, सेमसम नहीं का हैंडसम कथे माँ। हाँ, ओसने के बेटा, का करबे, नहीं आय हमन ला रे। तो नाना स्कूल नहीं भेजिस का माँ? तोर नाना ल का कबे बेटा, पहाटिया ल हमला उठा दे, ये टूरी, जब भैंसी चराल जाबे, अइसे कहिके भैंसी चराल भेज दे रे। हम तो स्कूल के डेरो ठील नहीं देखेन बेटा, तो का जानबो? तेकरे कारण नहीं जानस माँ। का? सुनत हस माँ? हाँ। मोर संग एक ठन दोस्त आयो चारामा कांकेर के माँ। ये दई, अब्बड़ दूरिहा के सगा लाने संगवारी रे। हाँ माँ। बेटा, बला ना, काबर बहिरी डहर राख देस गा? सुनत हस भाई? हाँ प्रेम। ये मोर माँ हरे भाई। अच्छा ये ना, हाय आंटी। ये कैसे पैदा हो गए का वो? अरे पापा लगी करतिस कि कहीं करतिस, हाय घंटी कथे में घंटी रे। ये कैसन संगवारी लाने हस रे? वो आंटी कथे माँ, ओकर मतलब चाची होथे। आई, चाची होथे? हाँ माँ। ये चाची वाची टार, चल पाँव पर। पाँव पर हे तो आंटी। ले ले, बने खुशी रह भाई, तब आशीर्वाद देल भाथे भाई। ओहो, तहूँ भारी गोबड़ू गोबड़ू गाल के हस रे माँ। फूल गे हस रे, अब्बड़ मोटा हस रे तेहा रे। तो आंटी। ते तेहा एकर संगवारी हस परमानेंट का? हाँ आंटी, वो मेरा दोस्त है। ओहो, सब बढ़िया रथो ना तुमन? हाँ आंटी, वहाँ तो हम सब मस्त रहते हैं आंटी। ओहो, तोला काला काला सूट, काला काला चश्मा में भारी सेम सैमसंग नहीं बोलते आंटी, तो हैंडसम बोलते हैं। हाँ, बस का करबे रे, हो जाथे हमन ला नहीं आय। कस बेटा? हाँ आंटी। सफर में सब बढ़िया? एक नंबर मस्त लगा आंटी। ना? हाँ। हमर गाँव में आए बर कोई परेशानी तो नहीं होही? नहीं आंटी। बढ़िया करे बाबू, अच्छा होगे संगवारी बन के आगे, तिहार ला मानहू तहन चल देहू ना। हाँ आंटी। सुनत हस माँ? हाँ। बहुत देर होगे, बाबूजी ह कैसे नहीं दिखत हे माँ? तोर बाबूजी हा? हाँ माँ। बीच खेत डहन भेजे हों, टूरा मन आही तहन भेजबे केहे मैं बला के। ले ठीक हे माँ, जा बाबूजी ला बुला के लाबे। हम सियान ला चिल्लात हों। ये प्रेम के बाबू, आई कदे डहन गे वो? काकर भैंसी रे? ये डोकरा। अरे भैंसी मन ला कुदाव ना रे। भैंसी हो, अउ ते हा भुरवा भैंसा। अउ वो दे दू झन टुरा हे, ते मन पड़वा हे। शरम नी लागे रंग रंग के गोठिया। आओ। अरे टूरा मन आहे, चिल्लाथो त मोला भैंसी कबे वो। अरे रोज के लानथे खेत तीर में चराए बर भैंसी वाले मन हा, त नी चिल्लाहूं कइसे करूं मैं? त आदमी ला भैंसी घर नी चिन्हते। मैं जानथों तोला मैं आहे कि ना? रंग के चल, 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 चल। ए दे तोर बाबूजी रे। पाँव परत हूँ बाबूजी। खुशी रहा बेटा, खुशी रहा रे। अब्बड़ जबड़ बाढ़ गेस बेटा। हाँ बाबूजी। अब 5-10 साल हो गे बेटा रायपुर गे रहे पढ़े बर। हाँ बाबूजी। बहुत दिन के बाद आ गे त बहुत जबड़ हो गे बेटा। हाँ बाबूजी। सब बढ़िया बेटा पढ़े लिखे में? हाँ बाबूजी, पढ़ाई लिखे में तो ठीक हे बाबूजी, फर्स्ट डिवीजन पास हूँ बाबूजी। अच्छा, अच्छा, अच्छा। पास हो गे बेटा। के बजे वहाँ से निकले बेटा? मैं तो सुबह 9 बजे निकले हूँ बाबूजी। ओहो, खाना वाना खास नहीं खास क्या? खाना तो सुबह नाश्ता बस करे, वही हरे बाबूजी। अच्छा, तोर चाचा करा फोन लगाय रहेंव ना, तब तोर चाचा बतात रहिस हे, तोर प्रेम बेटा हे भैया, ये कहत रहिस हे। तब मैं आके तोर माँ ला बताएंव ना, तहने कथे कि खेत डहा जा, यही तन बला लहूँ, अइसे। दे रहे बेटा। हाँ बाबूजी, सुनत हस बाबूजी? हाँ। ये साल धान पान ह कइसे हे बाबूजी? काला बताओं बेटा, धान पान के कोई ठिकाना नहीं हे रे, ये साल पानी के मारे हल्लाकान हो गे। मैं तो सोचत रहेंव, ये साल धान पान ह अच्छा हो जातिस, धान पान ला मंडी में बेच के तुंहर बर एक ठा मोबाइल लेबो कहत रहेंव बाबूजी। बात तो बने करत हस बेटा, मोबाइल लेबो करके ना, लेकिन हमला मोबाइल चपके लाए ना, दबा लाए, लगा लाए बेटा। त मैं सिखा देहूँ ना बाबूजी, जब भी मैं फोन लगाथों, ते दूसरा घर फोन लगाना पड़थे बाबूजी। हाँ, वास्तविक बात हे, ते बोलत हस ते सही बात हे। फोन लगाना होही ते कोई दूसर के मोबाइल ला मांग के ना फोन लगाथन, ते घर में रही ते कोई फोन लगा लगही ते फोन लगाही ते कैसे सुना हो बेटा। आओ बाबूजी, सुनत हस बाबूजी, एक झन मोर संग दोस्त आहे बाबूजी। कोन आहे बेटा? दोस्त आहे बाबूजी। का हे त रे, अभी ले दिखत नहीं हे। सुनत हस भाई? हाँ प्रेम। ये मोर पिताजी हरे भाई। अच्छा, ये छोटा सा बुड्ढा ना। Hello uncle. अरे खराब अंकल के तो का भाषा में बोलत हे रे, समझ नहीं पड़े मोला। का होगे बाबूजी? बटे कहाँ के टूरा हरे, कइसे बात करथे? हेलो अंकल कथे। वो बंकल नहीं कहे, अंकल कथे बाबूजी, ओकर मतलब चाचा होथे। चाचा होथे? हाँ बाबूजी। हमला का पता हे, हमन अनपढ़ आदमी, हम पढ़े लिखे नहीं हन, कोई नहीं। एला मांगे के कर देती होही, घंटी कह दे रहिस होही। उसने वही हे नहीं। चल पाँव पर देख। पाँव परत हँव अंकल। खुशी रहा बेटा, खुशी रहा रे। ए सियान, ए बताहूँ, सुनथस? ए लइका मन हा सबेरे 9 बजे के निकले हे, अब खाना नहीं खाए हे अभी तक ले। हे नहीं? सुबह के खाना पीना के गलत जुगाड़ कर दे, नाश्ता पानी कहीं कुछ बना दे। ओकर बर फिकर मत करो, लइका मन आहे बड़ दिन में सगा सरी, अब एक झन संगवारी घला लाए हे गा, महू ले कनिकरो बर दया हे, बहुत दूर ले आहे, त एक ठन करकराती पोहे हे तेल मुझसे। मारबे, जनसंख्या बाढ़ही हो। वो पान देव नहीं, कोंटा में एक ठा कुकरा ला, चितरा कुकरा ला। हाँ। वही चितरा कुकरा ला ते मारबे, फिर उड़ान भूंज काट के रांध के खवाबे लइका मन ला। आओ ले बाबू, बाद में होड़ खेले के दिन आही, कुकरा खेले के दिन आही, त झन कहो मोला पे। मोला मांगे ना, विष्णु ला मांगे हो मैं। हाँ ले ठीक हे, वही चितरा कुकरा ला मारहूँ वो। हाँ, हाँ, हाँ। त मैं जात हूँ मैं, हाँ। तुमन जाओ खेत डहान, खाना वाना हर के मैं तुंहर खेत डहान लानत हूँ। खेत डहान लानबे। ये वाला खवा ले। मैं खेत डहान जात हूँ, हाँ, हाँ। ले जाओ सियान, जाओ। अरे वो आंटी, अंकल के साथ में क्या बात कर रहे थे आंटी? अई काला गोठियाबो रे बाबू, गजब दिन में लइका मन आहे बने संगवारी धर के। हाँ। अइसे कहिके एकाध ठन कुकरा ल मारते तुंहर बर। क्या है आंटी, मैं आया तो मुर्गा मार, हम लोग तो वहाँ रायपुर शहर में ना रोज खाते हैं चिकन मटन। हाँ। मैं सोच रहा था आप लोग के गांव आया हूँ तो पिगलेट खाना चाहता हूँ आंटी, पिगलेट। ये कइसे पगला हे का वो? ये ला बने कुकरा खवाहूँ कथों, चॉकलेट खाहूँ कथों। कुकरा बने कि चॉकलेट ह बने रे? अरे पिगलेट आंटी, पिगलेट बोल रहा हूँ। ये का कथे रे, कइसन संगवारी लाने समझ नहीं आ रे। बाप ले नहीं जाने ना, खाए पिए के नहीं जाने रे। सुनत हस माँ? हाँ। पिगलेट मतलब 12 नंबर माँ, बढ़िया। हत रे चट्टा नहीं तो। अभी तिहार बाकर के दिन में का तोर बर बढ़िया लान बरे। तो आंटी, हम लोग शरीर ना खाते हैं, इस कारण मैं बोल रहा हूँ आपको। अच्छा, तब बढ़िया खाथस तेहा। हाँ। के, तब ओकर सन में ते कात कनी मारत होबे। क्या बताऊँ आंटी, थोड़ा थोड़ा ले लेता हूँ आंटी। ये कइसन संगवारी लान डारिस दई, ये हमर लइका ल बिगाड़ डारही, ये मंदहा टूरा ल धर के लान डारे हे। खात हे, ओकरो बांटा के खा डारथों मैं, इच्छा कथे हदरा। ले कहीं नहीं होय रे, तोर बर बासी तिहार के दिन लान देहूँ रे 2 किलो। हाँ, आंटी। हाँ? हाँ। अउ वो पौवा कहात हों तेला आज सांझ के लानहूँ, डोकरा सन आधा आधा मार ले। ठीक है आंटी। ठीक है? हाँ। ले चल ठीक। सुनथस माँ, मैं सुबह से निकले हूँ, मोर बाल अउ पूरा कपड़ा मन धूल हो गे, मैं तालाब नहाय ल जातेंव कहात हूँ माँ, ई बहाना मोर दोस्त मन सन मैं मिल लेहूँ माँ। ले ना का होइस बेटा, गजब दिन में ते परदेस ले आहस बेटा पढ़ाई करके, यहू तोर संगवारी ला तोर संगी संगवारी मन सन घुमा लेबे, अउ तरिया ले नहा के जल्दी आ जा। हाँ माँ। हाँ। देख बेटा, जतर कतर झन लेगबे, ये टूरा के ललचाहा लागत हे, कोई डाहन कोई भट्ठी डाहन लेग जाही, तहूँ ल बिझड़ दिही रे। त दारू पीथों कहाथे माँ हा? बताइस हे अतिक अतिक पीथों कहिके। बने देख के लेगबे कथों रे। हाँ माँ। एक तो इहिंचो के टूरा मन बड़ा बदमाश हे, अइसे नहीं ते काड़ी कोचक के लागथे। मुड़ी ढाक के लेगबे, मुड़ी ढाक के लानबे, कदर टूरी देखही त नंजरा दिही भगवान। हाँ, ले ठीक हे माँ, जात हों मैं, हाँ। बाय आंटी।